हींअर मां रांधण में मौजूदु आहियां ऐं हीअ तव्हांखे ॾसींदो न त हीअ वाङणनि जो फ़सुलु आहे। हीअ वाङण आहे ॾिसो। ऐं हीअ मां वरी अॻिते तव्हांखे वठी हलां। हा हीअ रांधणनि जो शहरु ऐं हिते तमामु ज़बरदस्त फ़सुलु थींदो आहे। वाङण तमामु घणा मशहूरु आहिनि हितां जा तर जा। हा हीअ कटा हीअ दोस्त भरनि था। दादा तव्हां पाण केरु आहियो? भट्टी। हिते तव्हांखे घणी ॾियाड़ी मिलंदी आहे? 300 रुपया। अच्छा घणा कटा भरींदा आहियो डेली? 10-11 बजे ताईं। सुबुह जो काएं बजे ताईं ईंदा आहियो? माना हे असुर जो ईंदा आहिनि ऐं 300-400 रुपया ॾियाड़ी हिन जी आहे। ऐं हे कटा भरे ऐं लाड़काणी सब्जी में मोकिलियो मंडी में। ऐं हीअ 9:30 थी रहिया आहिनि ऐं हींअर हिननि जी गाॾी ईंदी कलाक ॾेढ में। ऐं कलाक ॾेढ में जेको आहे लाड़काणे जी सब्जी मंडी में मोकिलींदा। हे दोस्त सिलाई कंदा कटा। ऐं हीअ लाड़काणे जा वाङण तमामु घणा मशहूरु आहिनि। ऐं ॿी तव्हांखे मां शइ ॾेखारींदो हलां जेकी भिंडी असांजी लाड़काणे जी आहे तर जी, उहा हे भिंडियुनि जो फ़सुलु अथव। ऐं हीअ भिंडी तमामु ज़बरदस्त आहे। हिन जी जेकी लिव हूंदी आहे न, उहा लिव में ई भिंडी जो जेको मज़ो हूंदो आहे ऐं हिन लिव जे करे ई माना हिन में टेस्ट हूंदी आहे हिन भिंडीअ में। हीअ भिंडियुनि जो फ़सुलु आहे ऐं भिंडी मां तव्हांखे ॾेखारियां सफ़ा ताज़ी ऐं ज़बरदस्त भिंडी अथव। हीअ भिंडी बीठी आहे। हीअ ॾिसो भिंडी केतिरी न सुहिणी आहे। ऐं हिन शइ जो एतिरो मुल्ह न आहे हिते, अलाए छो, पर जेके जेको आहे सो वॾा वॾा वापारी आहिनि उहो हिन शइ जो फ़ाइदो वठनि था। ॿनियूं असांजे तर जूं ॾिसो तमामु ज़बरदस्त फ़सुलु थियनि था। वाङण भिंडियूं अॻियां करेला बि बीठा आहिनि। पर हीअ तव्हांखे ॾेखारण मां बहितरु सम्झो जीअं नॉलेज तव्हांखे मिले। जिथां जिथां मुंहिंजो गुज़र थिए थो मां तव्हांखे जेको आहे सो ॿुधाईंदो थो हलां त छा छा थो थिए हिते पियो। महिरबानी।